यार ना उठा यार प्रिया यार। मैं उठाऊं, जिसरान उठाणा है। समझा कर यार, पहले म्हारे में फर्क छे यार। काई फर्क छे? पहले मैं थोड़ो रबड़ को बकेलो, अब थोड़ी जियां जाडो मामलो। अरे मैं जियां उठाऊं ना, बियां उठा लीजिए ना, थारे काई जा रे। तू मेरी हंसी करवाओगी, समझा कर यार। आज पहली बार थोड़ी हो रही है। तेरी डोकरी के थारी के। अच्छा जियां मैं उठाऊं, बियां उठा लीजिए। आ तो उठवा ले। आ जाओ मनीष जी, भी आ जाओ। पहले सुन ले। हाँ। उठाबा को दोष कोन्या, हाँ। लेकिन पहले तू ही उठाओगी। नहीं, नहीं, पहले आप दोनों उठाओगे। मैं कोन उठाऊं लो। काई? लुगाई हमेशा लुगायां ही उठाती आई छे पहले पैसा। मोट्यार को तो नंबर ही पाछा आवे छे कोई बचा कुचा में। अजी, आपां दोनों सागे उठा ल्यांगे। आज तक जिंदगी में भाई जी, या बताओ थे कुण कुण खुद उठाया? आज तक खुद कोन उठाया? दिमाग खराब कर में लिए। अरे छैला जी, मत करो ऐसे। अरे कि चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। अच्छा। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। अच्छा। और मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। ओ, बहुत गजब की बात कही आपने। आपकी इस शायर को सलाम करता हूँ। तो फिर? और आपकी शायर को सलाम करके आपके लिए कुछ बातें रखता हूँ। हाँ जी, रखिए। कि अगर चांदनी चांद से होगी तो सितारों का क्या होगा? अरे चांदनी अगर चांद से होगी तो इन सितारों का क्या होगा? मोहब्बत अगर एक से होगी तो इन हजारों का क्या होगा? अरे शर्म कर, शर्म कर कि मत छेड़ लड़की को, पाप होगा। हाय, हाय, हाय। अरे मत छेड़ लड़की को, पाप होगा। कल तू भी किसी लड़की का बाप होगा। बिल्कुल, बिल्कुल जायज बात है। नोट किया जाए। अरे नोट किया जाए नहीं, बिल्कुल लिखा जाए। हाँ। ऐसे कलम से लिखा जाए जो आज तक मिट नहीं पाए। अच्छा। कि भगवान कहे तेरा कहना सच्चा हो। अच्छा। और जो तुझे मम्मी कहे वो मेरा ही बच्चा हो। आओ जी, अब एक बार थोड़ा सा। अच्छा, उठाणो है के? हाँ, उठाणो। ले भाई, म्यूजिक लगा देगा। हाँ भाई, कोशिश करो लो। पण एक बात बताऊं, अगर मान लियो मैंने वो नोट उठा लियो, तो फिर मैं तन्ने कोन दूंगा, तेरे को नहीं दूंगा। मैं शाम का फिर क्वार्टर ले रहा हूँ। अजी तू, मैं जियां उठाऊं, बियां उठाणो लेकिन। अरे तू तेरे जमा जियां उठवा ले, उठाणो के सूं छे या बता दे मने। मुंडा सूं। हैं? पीछे से, मुंह से। पछाड़ी कुण को यो मुंह भाई? पाछे मुंह कुण को यो? आज तक होयो के कोई के पाछे मुंह? देखो मेरी सुणो, मुंह सबका आगे होया करे। अरे मैं उठाऊं ना, बियां उठा लीजिए थे। तो यहाँ कहने के पाछला मुंडो, पाछला तो कोई मुंडो ही कोनी होवे यार। हाँ, ठीक है। और देखिए, हमारी ये जो कला है, ये हम आपको सिर्फ नृत्य के माध्यम से दिखा रहे हैं। इस कला को कहते हैं कालबेलिया नृत्य के अंदर, जो कि विश्व प्रसिद्ध नृत्य है हमारे राजस्थान का, कालबेलिया नृत्य। उसके अंदर का एक छोटा सा मुखड़ा है, छोटा सा डांस की टैलेंट। आइएगा, हमारे प्रिया जी जैसे ये नोट उठाएं, एक बार जोरदार ताली बजाइएगा। जैसे ही नोट उठाती, आइए, वन, टू। सुन, शेरनी है, शेरनी। गीदड़ों से पल्ला नहीं पड़ता हमारा। और छोटा पीस को भी बुला ले। अरे, तू इधर आ। हाँ। क्या बोली? शेरनी है? शेरनी। शेरनी है? हाँ। तू चाहे शेरनी नहीं, तू शेरनी नहीं, महाशेरनी बन जा। हाँ। लेकिन फिर भी अजी लुगाई पाछे हो तो जो भी हो। फिर भी लुगाई तो शेर की कहाओगी। तू के भी बन जा। बने भाई। जमाना ही पूरा लुगाई पीछे, तो तुम तो क्या चीज हो? और चिंता ना करो। हाँ। तुम चाहे कितनी बड़ी महाशेरनी नहीं, महा महा खलनायक माए, कुछ भी बन जा। हाँ, हाँ। लेकिन आणा तन्ने मेरा ही बोनट पे से। आजा। वो तो अभी पता चल जाएगा भाई। One, two, three, four. क्या पता तेरे से उठे ना उठे, एक बार तू उठा ले, बाद में उठा लूंगा। अरे उठ जाएगा। हाँ? उठ जाएगा। अरे मुझे लुगाई का विश्वास ना है भाई। तू बेगम जात है, तू बेगम जात है, लुगाई को आज तक जिसने भी एतबार किया भाई, सिर्फ जख्म खाए हैं, जख्म। और मेरे जख्मी शेरों से पूछ, आज तक जितने भी जख्मी गाने बने हैं ना, वायरल सिर्फ रंडुओं ने किए। और जिसके लुगाई है, वो कभी भी गाना ऐसा वायरल ना करेगा। पूछो क्यों? अगर उसने गलती से उस गाने में ऐसे भी लिख दिया कि वेरी गुड, यो थंब भी लगा दिया ना, और गलती से लुगाई को कमेंट का मालूम चल गया, तो बोलेगा, "तेरा पिछला जुगाड़ कौन सा था, वो बता मन्ने तू पहले।" इसलिए डरते हैं सब, ठीक है? तो आइए, एक बार जोरदार ताली हमारे प्रिया जी के लिए। क्या बात है? ऐसा कर ले भाई, ये 500 भी तू ही रख ले। भाई, मुझे मालूम ना था कि इस पापी पेट के लिए इतना कुछ ना करना पड़ेगा। ये बात की बात होगी, उठाओ अब। उठा। हाँ तो ना उठाएंगे। बताओ, हार मान गए, बताओ। उठा लिया के? उठा लिया के? उठाओ, देखो, मेरे भाई मना कर दिया, भाई मत उठाओ, तो अजी नहीं, उठाओ, उठाओ एक बार। देखो, सारा ही मना कर रहा यार, मैं मेरे भाई को दिल कोन तोड़ूं भाई, देखा। अरे देख ले, देख, सारा ही मना कर रहा है। एक बार उठाओ। अब तू देख, अब देख। अरे उठाओ ना। भाई, एक बात बता, भाई को क्या मानो, लुगाई को? भाई को, आ देख ले। लुगाई को। सारा मना कर दिया। अजी लुगाई। अब चलो ठीक है, दोनों की राख लियो भाई, मैं उठाऊंगा भी, ना भी उठाऊं। आ समझ लो, ठीक है। आ कह रही है मुंडा से उठाणो है, और हाँ। कह रही है भाई उठाणो नहीं है, राइट है ने? आ लियो भाई। चल सुगला। फर्क यह है कि मेरो आगलो जुगाड़ काम करे, तेरो पाछलो जुगाड़ काम करे। भाई, इसमें काई चक्कर? 1, 2, 3, 4। और आइए, इस माहौल को आगे बढ़ाते हुए मैं चलता हूँ। अभी ये जो 500 का नोट दिया है, हाँ। जैसे मैं उठाऊंगी वैसे आप उठाओगे। आगलो तो देखो दे दियो देबा ने। अरे हाँ तो करो कम से कम। अब तू आने उठवा, चूचा ने उठवा, हाँ। और चाहे गोजा में घाल, चाहे कोई दूसरा अंदर, मेरे क्या मतलब? अजी नहीं जी, दोनों एक साथ ही उठाएंगे एक बार। और देखना चाहो? हुंकारा तो करो, हाँ। मजो नहीं आए, भोजन कोन करण के? ए ताऊ। मैं वैसे क्या है, पैसों हाथ खड़ो कर दे एक बार। प्रिया जी। हाँ जी। मैं कहीं ये पीसा में बहुत इंटरेस्टेड कम राख्या करूं। अइयां के? हाँ, मतलब मन्ने पीसा कोन चाहिए। अच्छा, कोनी चाहिए? मेरी बात सुनो। हाँ। और मैंने आज तक जो भी मेरे जीवन में पाया है ना, हाँ। मैंने पूरा मेरे गुरुजी को दिया है, चाहे लुगाई को छोड़ के कुछ भी हो, सब गुरुजी का है भाई। लो गुरुजी, आपके लिए समर्पित। अजी सुनो, इधर आओ आप। अरे रुको तो सही, दे दिया गुरुजी ने तो बार। अरे बेटी, लुगाई बहुत डामस है। सुनो जी। बोलो, मारो हाथ बड़ी गुरुजी ने आड़ियो करो, गुरुजी ने यहाँ खांच ले। हैं? अजी सुनो। ले चल, आप ये गुरुजी ने दे दिया। तू एक काम कर। हाँ। तू रख ले, तू भी यार मांग खानी जात। अजी नहीं जी, आपा दोनों एक साथ उठाऊंगा, जको उठा लियो वो राख ले। आज तक जीवन में भाई जी एक बात बताऊं, थने पूछूं मैं। हाँ। लुगाई कोई मोट्यार ने शाम का आर अगर मोट्यार कह दे कि मेरी जेब में 2000 है, तो 2000 में से 100 रुपया भी पाछे देवेगी? देवे ने। दो का दो ही पूरा घाल ले। अजी। तो जत्तो भी ले आयो, सब घाल दे जेब में। हैं? अजी सुनो। भाई जी, मेरी बात सुनो। हाँ। इसलिए से मैंने कह रखा है कि लुगाई मांग खानी जात आती है, आप घाल लियो। अजी, ऐसे नहीं घालने, जैसे मैं उठाऊं ना वैसे घालने। कइयां उठाणा से? जियां मैं उठाऊं, वियां उठाणो है। ये तो तेरी डोकरी का, तेरी का लालटेन को पीपा। देख बचाओ ना, एक बार जोरदार तालियों के साथ। मेरी बात सुने। हाँ भैया जी। जा, ओए भैया जी को तेल ले बे। हाँ। बागेचर भैया जी, भैया जी। अजी सुनो। तू राजी है नहीं? तू 1000 रुपया ने लिया, राजी है ना तू? राजी कोनी हो रही। नहीं, तू राजी है ना? हाँ, जा राजी हूँ। आगलो मन्ने फोन दियो 15,000 को, काई टेंशन है, घालो गोपजा में। फायदा में कुण है रे? अजी सुनो। हाँ। आपने ये पीसा उठाणा है। हाँ। जियां मैं उठाऊं, बियां थाने उठाणा है। हाँ, तो तू कही जबार खर्च कर आऊं, ले मन्ने, ले पाणी पूड़ी आला ले जा रे, 500 की पाणी पूड़ी खुआ छोरा ने। अजी बियां नहीं जी। कियां खर्च करनो है? जी, ये मैं उठाऊं ना, बियां उठाणा है थाने। हाँ, तो उठाबा की बात, खर्च करो। और मनीष जी थे भी आओ अठीने। ओ तो यही आओ ना। आ जाओ दिनेश जी। हाँ। एक बार आओ आप। भाई, अगर आपको देखना है तो एक बार जोरदार तालियां बजा दो भाई। देख, मेरी बात सुन। डोकरा कोड़े चाल्यो? डोकरा के तो फिर लिए। हम हैं तुम्हारे। आइयो। अजी, मेरी तरफ ऐसे देखने की जरूरत नहीं है, समझे? काई बात है? आज के बाद तुम तुम्हारे और मैं जा रही हूँ उस ताऊ के लारे। ताऊ की पार कोन पड़े थारे सूं। मैंने कह दिया ना, आज के बाद तुम तुम्हारे और मैं मेरे। अरे तो बात काई है की तो? हाँ। सुन म्हारी बात। हाँ। देख, ताऊ के लारे मत जा, ए अतरा सारा बैठे थे तैयार। शर्म करो शर्म, थोड़ी बहुत भी शर्म कोनी थाने। मने काई की शर्म आवली? ए बाबा, तो तुम्हें पता नहीं कि क्या बात हो गई? मने काई पता? पता नहीं? एक बात बताओ जी। हाँ। आपणे ब्याह ने कतरा साल हो गया जी? एक मिनट डब जा। अरे काई चाहिए? अजी थाने बुला रहे हैं वे। मैं कहीं नीचे आऊंगा ही? हाँ। अरे तो डब जाओ, तसल्ली राखो, चिंता मत करो, सबको नंबर आवलो धीरे धीरे।